स्पेशल रिकॉर्डिंग स्टूडियो कोहड़ा बाजार। सामान एक बढ़ गइल बा ना जाने कौन बा दबले सामान एक बढ़ गइल बा ना जाने कौन बा दबले सामान एक बढ़ गइल बा। स्पेशल रिकॉर्डिंग स्टूडियो कोहड़ा बाजार। सामान एक बढ़ गइल बा ना जाने कौन बा दबइले सामान एक बढ़ गइल बा ना जाने कौन बा दबइले सामान एक बढ़ गइल बा। नहीं बाजी जहिया ऑर्केस्ट्रा में रात भर नाची सिंगर सुकेश कहे अब नहीं बाजी जहिया ऑर्केस्ट्रा में रात भर नाची देखी सुहाना के मने रवि गड़ गइल बा ना जाने कौन बा दबले ना जाने कौन बा दबले सामान एक बढ़ गइल बा ना जाने कौन बा दबले सामान एक बढ़ गइल बा ना जाने कौन बा दबले सामान एक बढ़ गइल बा। रोजे ही खाती वही के दही टोला में घूमी घूमी करे बत कही रोजे ही खाती वही के दही टोला में घूमी घूमी करे बत कही एक बदल जवानी देखो चढ़ गइल बा ना जाने कौन बा दबले ना जाने कौन बा दबले सामान एक बढ़ गइल बा ना जाने कौन बा दबले सामान एक बढ़ गइल बा ना जाने कौन बा दबले सामान एक बढ़ गइल बा ना जाने कौन बा दबले। स्पेशल रिकॉर्डिंग स्टूडियो कोहड़ा बाजार।